रो मना दाजी, सोना मुंदा तू गाड़ी पीली। बावली है काई रोई? हाँ। देख तो कतरो तो तेरा गणू छ अर कतरो तेरा दो मंजिलो मकान। चुप रह जाओ, क्या को सोना में पीली, मेरी जिंदगी खराब कर दी थी। ए बेटा, क्यों, काई होगो? क्यों बेटा? सोना को मैं काई करूं, मेरे भी घर में माँ मिनखा की कोई कदर कोनी, मिनख चोखा कोनी माँ। हे बावली, थारा छोरा ने कत्ता दिन होगा आया, तो बने बड़े बुला लेती, आपणे कने राख्या ने म्हारे तो आगे बीच में होजू। आगे खियो छो, मैं भी फोन करियो छो। हाँ। जना बा बबलेशो के मैं आऊं छूं, ने सुमनी भी के मैं भी आऊं छूं, मैं दोनी बाण सागे ही आ जाज्यो। हे बावली, बे थाली बबलेश छे जिके तो घणो मोकल, थाली बी बाई ने तो सुमने तो ये दी दी कि मैंने गरीब घर में भी तो जान आई जना भी सही बात करे। कोई एक गाड़ी घोड़ा सा आया दो तीन, एक छोटो सो मादलो लाई। भाई, बी का तो बी थाली बुलकेश का इसका तो सोनू छे, बावली बीको तो घरो घाल्यो छे। घणो बिन बा ठाडा घर में ही छी, पहली सुई बाद बीको पावणो भी चोखा पीसा कमावे। ये है के? हाँ। ने सुमने ने गरीब घर में दी छे के तो? पहली सुई गरीब घर में ही दी, जितना बीकाणी कोई ग्यार खाए थे मन्ने। ये है के? हाँ। बबलेशा को तो क्यों ही कोनी ग्यार। हाँ, ना भाई, कणा सी आ जाए भाई, उडीकूं तो मैं ही बैठी बैठी। हाँ भाई, दिखे जाता देखा। हाँ। कई सजन। आ जाए, कणा सी आवे। दोनी बाण सागा ही आऊंली पण। सागा ही आऊंली के? हाँ, सागा भी तो पण दी तो परा परा आऊंली। परा परा दिन ची पण बबलेशा बोली, मैं आ जाऊंली थाला स्टैंड माला जो अपन दोनी बाण सागा ही चालांली। हाँ। ए बावली, मन्ने भी बेरो तो छो। हाँ। पण बा काल फिर दड़कली और करे जी के बी बडोड़ी छोरी ने तो ये कुआ में ही गेरी छे एक। काई करां तो भाई, मैं तो छोरो देख्यो छो, तो छोरो चोखो छो। छोरो तो छो, पण या घर में दरी, या गरीबी छो, तो या घणो दरी कोनी घाली, छोटो सो मादलो घाल्यो। अब बा छोरो कमासी ने और घणो ही घाल लेसी। तकदीरां की बात छे, बडोड़ी को करियो जो तो म्हारो घर भी गरीब छो। हाँ। और बिन भी गरीब में दीनी चीजों जो बीको तकदीरियां कोई छो। हाँ। और छोटकी को करियो बबलेशा को। जना स भाया बीको तकदीर जोर को छो, जो म्हार खन भी 5 रुपया को जोगाड़ होगो छो। हाँ। और आगन भी चोखो छो। नहीं है के? हाँ, जो ये धान धड़ाका सुई करियो छो बीको तो। जना बावली बा छोटकी तो बडोड़ी तो दुख सी पाती दिखी बनिया। अब बा लाण करे, टाइम पास तो करे ही, पण वो छोरो चोखो छे। छोरो तो छे पण लाण के ये गरीबी सी छे ना, लाण ही छे तो फिर छे तो गरीबी सी भाई, काई करां तो। अब भाई बा बुलकेशी तो सागेड़ी गुलसरा करे छे। बात तो भाई, बीके तो आंख बोलर, मुंडो बोलर, बा आवे जना या। हाँ। जना या होतो श्री पण काई। गरीबी में से सुमने तो जना काई करे। हाँ, बीकानी को तो जीव बळतो। जी, भरे बळे जीव, पण काई। तेरी बेटियां को तो घणो देख रही है, एक तो गळो पीलो हो रह्यो और एक छोटो सो मादलो, मैं ये घणो देख रही, अंदाज लगा लियो मैं तो भाया। ये ना, हाँ। नहीं, बेरो तो कोनी छो थाने तो। बेरो तो कोनी छो भाई, पण वो घणो देख रही, अंदाज लगा लियो भाई, सुमने तो कोई गरीब घर में ही दी छे। हाँ। यार, इन भाई तकदीर जोर खा गयो, ठाडा में दे दी। नहीं होगी भाई, काई। हाँ। सुमनी आओ ने हेलो तो पाड़जे। पाड़ूंली। मैं मेलूंली, देखा बल्ला जे मन्ने ही। अच्छा, बुला लूंली, बुलाऊंली, हेलो दूंली रे, बिले तो यहाँ रात भी सही है, जान थोड़ी ली आती। कांटे जन मन्ने बल्ला जे तू। बुलाऊंली। हाँ। आऊंली बा, तो आज आ जाए। नहीं तड़का सुवारे ही तो जरूर आऊंली। हाँ, नहीं चोखो जन। इधर जाऊं मैं। हाँ, जब मैं हेलो दे दूंली। हाँ, तो हेलो दीजे मन्ने। अच्छा। माँ, ए माँ। आओ। ए, म्हाली माँ बारी काढण लाग रही है के? हाँ, ये भाई, आगी के? काढ देसूं मैं तो, आजा मिल ले, बस मैं काढ देसूं। आई के सुमनी? आगी, सुमनी आगो। अरे बा बिमलेशा आओ तो बा कोनी आई। अब भाई माँ, मैं तो ने बिन फोन करियो बिमलेश ने। हाँ। जको सुवारे पहले तो काल आथणा मने खई सागे चालांगे आपां। हाँ। फिर सुवारे फोन करियो जब तो हने मत फोन करियो जे बोली तू जा यार, मैं हने देखूंगी काल जाऊंगी, काल आथणा आऊं। ये क्यों रोती सी फोन कर दी, तेरे को फोन करियो के बीके कोई ये परेशानी है के? मारे कन तो हमारे कोनी करियो जो भाई जना तो तो भाई बा तो रोती रोती सी नहीं है, जने उदास होने भाई, क्यों सिर माथो दुखतो होगो, पण मने कोनी बेरो, पण बा फोन काट दियो। वो पावणो नटगो सी बिन, वो इयां कोनी भेजे बस में रिया। अच्छा। हाँ, ना तेरी सागे कुण भेजे छो बेटा? जो गाड़ी में आसी बा। गाड़ी में आसी बा। हाँ, ये भी हो सके, पण वो उदास सी के बोली, ये कह देती भाई मैं गाड़ी में आसूं, जना मेरे तो मन में कियां ही हुई। हाँ, और अब काल तो कई दिन होगा बात भी कोनी करी करूं, जदे मन तो भाई माँ तने पूछूं मैं तो, कई उदास उदास सी बोले बा। बा उदास कैसे बोले जी, हमारी बा सागेड़ी सुख में छे। ए भाई, कोई ने बात में तुमको कोई बीमार बीमूर होवे, कोई और होवे, पण भाई उदास बोली जे, मैं तो जी दोरो सो है वो कियां। नहीं भाई, बा तो इयां तो कोनी बोल वाली। इयां के? हाँ। तेरे कन तो आराम बोले ही ने। हाँ, सागेड़ी बोले जी। चलो कोई बात कोनी, जरा चाल तू बैठ, मैं ने मैं ले आऊं, फिर चाय बना ले आऊं। हाँ, चाय पीसे। चाय बना ले, बना ले, तू ही बनाए भाई चाय। आ जासी के तो हाथ ना जासी निकाल, आ जासी। आ जासी। तू चाय गैस माला ही बना ले रसोई में। हो। ये वाले बुलकेश आई जगह? नहीं, सुमनी आए थे तो बता जाए थे। हाँ, मिल भी सु भी मिल बा। तड़का आती थी कि नहीं, गाड़ी में आवली बा शाम तानी। भाई, बा तो गाड़ी में आवे ही। हाँ, भाई, मोकलो नहीं, भाभी के तो आगड़ा ठाट हो रहा थे। हाँ। ए काकी, आगी के काकी, ले मैं तो जाऊं। ले बेटा, बैठ जणा। ले मिल ले। ले मिल ले बेटा, मिल। मैं तो काल की करी काकी, आजा तो मिल जाऊं, मिल जाऊं, माँ बोली कहेड़ो है जको आसी। हाँ। हाँ। तो बेटा, मैं तो इन आप ही खेची। मको भाई, वो सुमनी तो आई वाली भाई, पण बिन तो लाड़ गरीब घर में ही छे, मको भाई। ना काकी, गरीब घर में काई सागेड़ी है, मेरी सासू को स्वभाव भी चोखो है, और बा थार जवाई ने, वे भी चोखा ही ना, मेरे तो क्यों ही नहीं, मैं तो इत्ती सुख पाऊं सागेड़ी, या दे ले बात करूं माँ ने, जो पूछ ले घणी। भाई, बात सुन, वो सुसरो तो इचन से मादलो घाल्यो, तेरे भी बुलके से तो देख, कत्तो घणो घाल्यो। कत्तो घणो से भाई, पण अब काई करा, बाबा, आपणो एक त्यो ले तो ये सरवणी। हाँ। चिन्नी शो। ए माँ, गहणो घाल्यो बुलके से के हो सासरा आला के जे घाल दियो, म्हाले सुसरो ने देख सुन आपका बेटा ने पढ़ा दियो। और सगड़े धंधा लगा दियो, और भाई गया पस लाग्यो किस्मता को, पण थे ये सोचो कि मैंने दो ही कमरा ही, बा बात कोनी, मेरी सासू इत्ती चोखी तो मन तो भेजे ही कोनी, काल आई ने जद अब तन कोनी खुद ही म्हाली माँ कोन रोवे, मैं जाऊं जणा। म्हाली सासू रोवण लाग जा, खे बेटा, इत्ती चोखी तो मेरी सासू, तो चोखो ही मेरे ससुरो, बेटा, बेटा, बेटा। ए देले कोई बेटी नी को राखा तो सरो। अर थालो जुआई है ने, वो भी घणो ही, मैं तो पूछूं ने, मेरी माँ कन जाऊं। जणा ने जाता ही खैर जा चल जाए रे, समाचार पूछे। मैं तो ये दुख तो क्या कोई ने, मादलियो काई हो, मैं तो मादलिया को और गहना को के हो। बुलकेशा का तो वो नानी हो जणा मैं गई थी पेज में। हाँ, मैं गई ने। हाँ, बाका यार, कत्ता ठाडा छे, कत्तो गहणो। बाका तो मकान तो बड़ो सारो है। तेरे तो बेटा टेणा का तो घर। ए मेरी काकी, चाहे टेणा को हो, मैं घणी सुख पाऊं एक। अरे बाप ने एक चेन सो मादलियो घाल्यो तेरे वो। हाँ, तो मादलियो घाल दियो, आगला कन हो जस्यो। पण मिनख चोखा ही सगड़ा में तो कोई इनका मिनख ढूंढेड़ा ही कोन मिले। अर मैं तो आऊं ने, जद भी सगड़ा राजी राजी भेजे। अर घणा ही कोई काम की खुणस कोनी, कोई काम ना हो तो मेरी सासू बराबर ले बेटा, ओ तू कर ले बेटा, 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 बेटा ही राखे मेरे तो। अर वो थारो जवाई भी, मैं तो सगेड़ी कोई चीज की या कोनी होण दे ठेऊंगी, ई है तेरे पीर जान ने, तो क्यों ही मत मांग्या कर, क्यों दिसो ही लिया कर, मैं करवा देसूं। चोखो बेटा जना। ना घणी सुख पावे जना चोखो माखे तने आत्मा सर ने तने देख जी दुख पाओ माखो। ना घणी सुख पाऊं मैं तो काकी, चिंता ही मत करो, ले मैं चालूं अब, ल्यो मिल ल्यो, खड़ी हो जा ले, आजा। चिंता ही मत करया करो, सुमनिया की तो घणो ही सुख पावे है। हाँ, घणा ही चोखा आदमी। हाँ। ले। खड़ी और बिदा तो कर दे, मेरी सासू ही चोखी। हाँ। जो कहे, मने बस में बैठार जा बैठे तानी यार। भाई, मेरा पगां सु कोन चाले जा बेटा। अर कहे बेटा, ने जाता ही फोन कर दिए, कत्ती बार आया फिर काल कत्ता फोन कर दिए मेरी सासू। हाँ। तू भी बेटा जाती फोन कर दीजे माने। हाँ, कर देसूं। हाँ, अर चिंता ही मत करया करो, मेरी सासू ससुरो और थम घणो ही चोखा ही, मेरे को पावणो बे। चोखो जा बेटा। ठीक है। हाँ, जा। जा, जा। और आऊं ने? हाँ, और आ जाजे बेटा। चोखो माँ, चिंता ही मत करिए। हाँ, 10 दिन बाद और आ जाजे। हाँ, आ जाऊंगी। हाँ। आ सुमनी तो देखे हंसती हंसती गई छे। अब आ तो बाली सुख पाती दिखी मने। सुख तो काई पावे छे, आपणा बाप की नहीं, बाप ने दाब ले। नहीं बाली। और सुख तो काई पावे छे, सुख पावे छे, चोखो मारी काया ठंडी रहा, हंसती हंसती जा जना। हंसती हंसती गई जब हाँ, गई तो। हाँ, हंसती हंसती। तो देख कहीं की हंसे छे, कहीं की करे कहीं, हाँ, जाए तो यहीं जा, जा जत्ती बरी। हाँ। ये आंख में आंसू ही कोनी ल्यावा। हाँ, तो भाई जान पावो ना सागेड़ी भाई, दुख कोनी पावा। हाँ, सुख तो पावो जा। हाँ। पण भी बुल्लेशाह जत्ती सुख कोनी पावो। हाँ, और सुख तो पावो जा। सासू ससुरा चोखा थे। सासू ससुरा बहुत चोखा ही का। गाड़ी को सो घराट क्या को छे? गाड़ी को सो घराट हो छे भाई, क्या को छे? बुल्लेशाह ही आवे छे। माँ। मारा बुल्लेशाह आतो गो भाई। हाँ। ये बेटा, तू गला में तो अठ्या सु ले रठ्या तनी पीली वाली रोऊं छे? नहीं बेटा, क्यों? तन देख रो जाएगो। बा पावणो जवाई जी। बे कोने माँ, बे बोले तू ही चल जा, बे काल ले भाई असी। बेटा बा पावणो आवो जत्ती बरी बेटा टीप डाकन कहीं छोड़ जाए, ठे कहीं कोनी आवो बा। ए माँ, ये बे कोनी, बा को काम हो बाने जब बखियो मैं काम कर सकूं। आवा जत्ती बरी काई काम छे बेटा यहाँ? अब बा कोई है, तू जाने ही है कोई। तो काल बेटा आ जासी तो काल लेबा ना आसी ने जना आ जासी मायने में। दिन घाल जी बेटा तन्ने पावणो। ये बेटा। दिन तो क्यों घाले, काकी कड़े गई तो काकी ने? काकी बाहर आ जा, मैं खैर खियो तो जो ये लो दियो तो मको आज ये बुल्लेशाह आवो लो। बडोड़ी बाई गई के? बडोड़ी बाई तो गई काल पास। बे बाई ने मैं कर्यो भी फोन, पाछे बा काई सोची होसी, पण मैं तो बीच में ही फोन काट दियो, मेरो मूड खराब हो गयो पाछे। क्यों बेटा? तो पहले तो मैं बाई ने कह दिया कि मैं तेरे सागे चालसूं, हाँ। मने कियो कि तने छोड़ाऊंला। हाँ। पाछे काल मैं तैयार होगी, तैयार होईड़ी ने मने कहा, नहीं, बाहर कोन जाणो, बस के माय कोन भेजूं तने। हाँ। तने गाड़ी के मायने छोड़ासूं, काल जाजे। अब पाछे मैं करनी जती कर ली, दे कत्ती रोली, पण तो जिद्दी का पक्का है। कोनी मान्या तो कोनी मान्या, के काल छोड़ रासूं। हाँ। ने पाछे बा बाई फोन कर जा, मेरे सो रही है, कोनी, मैं रोवे लगी। हाँ। खियो तो मने सुमनी भी छो। कि जब आप ये उदासी उदासी बोली ना, मको यही बोलती होली बेटा, मको कोई बी की तो बात ही कोनी, बी कन तो मको कोई। तू तो मना करे है बेटा दरी। बेटा दुख पापा तो बा सुमनी घणो जो बस में धक्का खाती आई। तेरो तकदीर जोर को छे जको देख के गाड़ी में घूमे छे तू। तू रोवे क्यों? नहीं रो ना बेटा दरी। तेरा बाल दे जे सोना में तो पीली वेरी तू। अर कत्ती सोरी नांगे तो पावणू ल्यार छोड़ जाए तन्ने। अर बिने बैठा दीनी बस में, धक्का खाती आगी रे बा, धक्का खाती ओटी गई चलान, काई करे। चाय बनाऊं तो मैं बेटा जा सुमने तेरा। नी, मैं बना लेसूं माँ चाय। तू बैठ। चोखो। काकी ने हेलो पाड़ ले, काकी ताणी बना देसूं चाय। बना दे जना मैं हेलो दूं छूं। या ये श्रावणी। ए माँ, बाहर आ जाए ला लिए तो। ला रे बेटा। ना बा बठे ही आवन लागे तो। अब तो काई घाल ल्याई तू इमें? मैं तो कोई बेस ल्याई छूं बेटा, की घाल ल्याई ना। मैं थारे काकी ने भी खियो तो भाई बा। ए बुलकेशो तो आज जाबन जा रह्यो है। नहीं है। बुलकेशो तो, हाँ। ये बाली बुलकेशा, ये काई आई, रोटी भी चाली, मन तो अब खियो छे। अब काल तने बुलाई जना तू ही कोनी जी टाइम पर, घरा में आई जी टाइम पर। देख या, देख तू सुमना के, इके बुलकेशा के गेणू। अर बी सुमना के लाण के ये एक छोटो सो मादलो घालियो। देख तू सोना में पीली होरी छे गाड़ी, देख रखड़ी। पीली होरी। देख तू। तकदीर जोर को जाएगा। कत्तो ठाडा मकान, अर देख तू। जोर को जाएगा तो जाता बेटा पास मार वाली तन। बी का लाण का एक छोटो सो मादलो घालियो। बात भाई भाई ये करे छी और बी के तो आ तो सुख पाओ भाई, बी के तो लाण का ये दिखे बात आपन दिखावो ही छी। ए तो म्हाली सासू खदी के पैर जाया कर, पैर जाया कर, जब मैं पैरे ही। चोखो बेटा घणो पैर्या करे, भाग आली घणो पैरे। जको लुगाई तो घणा सो चोखी लागे, तो घणा सो सरूप लागे। बीके लाण के सुमने के कोनी घालने बा काई पैरे लाण बा, काल आई छी जको बात भाई आई छी। अर बात भाई हंसते गए ना, मैं भाई आई छी तो बात दिखावट की छी हंसते तो। बीकान देख जीव बड़ा, तेरे कान देख तो सोरो छे, तेरा घणो भी मोकळो रे। तेरे तो आगन हेली भी मोकळा, जमी जगह भी मोकळी छे। दो मंजिलो तो तेरा मकान। अरे भाई, तेरे तो सज को बठे बारी कोन काढे बाकी। हाँ, चालूं मैं तो। ए बेटा, तो चाल, वो पावणो कोनी आवगे? आगन कोनी आवगे पावणो? कोनी आवे बाबा, वो ठाडा छे भाई, जको वो ठेठी बात रही, छोड़ जा रे, ठाई वोटी ले जा। बाली, ओ कोनी आवे वो। के बेटा रो क्यों जा, सोना में तो तू पीली वारी जा, रोती जाए तू। रो मना दा जे, सोना में तो तू गाड़ी पीली वारी जा। बावली है काई रोई? हाँ। देख तो कतरो तो तेरा घणो छे, कतरो तेरा दो मंजिलो मकान। मकान अर फेर रोती जाए तो जे ठा सुन दे, ठा ताणी पीली वारी तू। बेटा, तेरा अतरो घणो सुमन्या के ते मादलियो छे, जकी रोती कोन जा, तेरा तो घणो गाल रोती जाए तू। एक तो कतो घणो तेरा दो मंजिलो मकान और सोना में पीली वारी। देख तू, सुमन्या के तो लाण का छोटो सो तो मादलो जकी हंसती हंसती जाए छे। मकान ही कोनी। चुप रह जाओ, क्या को सोना में पीली, मेरी जिंदगी खराब कर दी थी। ये बेटा क्यों कहो? क्यों बेटा? सोना को मैं काय करूं, मेरे भी घर में माँ मिनखा की कोई कदर कोनी। अरे मैं बडोड़ी बाई सुख तो पावे बीके मादलियो, पण बीकी कदर तो है घर में, मेरी कोई कदर कोनी, पर मिनख चोखा कोनी माँ। भाई, देखो, तेरा सोना से ते मेरा सुख तो लो, मैं सुखी कोनी। ए माँ, सोना से सुखी कोनी वे आदमी। भागो और दो मंजिलो मकान सोना से पीली। ए मेरी माँ, काकी, कोई भी छोरी सोना से पीली होएड़ी सुखी कोनी, कोई मिनख चोखा होवे तो ही बा सुखी रह सके। ए छोरी कानी को ओ यार खागो, जना रोती जान तो काई। बोल मैं तो। देखो वो बाई हंसती जाए तो बस अच्छी हंसती जाए, सोना की कोई जरूरी कोनी, बीकी सासू ससुरा से कत्ती कदर करे। ये हम ना करे। बेटा, अब रो मना तो तू तो। मना रो। बेटा, जा तू। मैं भी घर में रोटी ना खाऊं 2 दिन तो मने कोई पूछ वालो कोनी। हाँ। कोई मैं चुप हो जाऊं तो मने कोई एक वालो कोनी, तेरे काई दिक्कत है। हाँ। ए भाभी घर में रहो खांडा की धार। ए बेटा, मैं तो मैं कशु था बापू ने खिनाशु। ए काई कैसी वो समाज ही है, इनको ये सारो समाज जो देखे जगह की आई हालत है। के बा छोरी सोना में पीली है, सोना में पीली है, तो सोना में पीली हो कोई जरूरी कोनी बस सुखी है। सुखी चोखा इंसान हो, यही सुखी हो सके। चलो बेटा, जा तू आगे मोड़ो होलो तने बेटा। भाई, मैं तो तारे नहीं देखे भाई, तू तो सोना में पीली हो रही, तू तो सुख पाती होली, बी बाई का कौन सो की जो बा दुख पाती होली। ए काकी, ओ भरम थारे ही नहीं, ओ पूरा समाज के है, अपना के, हाँ। कि कोई भी छोरी के सोनो से सागेड़ी पीली हो रही है, दो मंजिलो, चार मंजिलो मकान है, तो बा सुखी है। तो काकी, जका का परिवार में चोखा मिनख होवे ने, बाई छोरी सुखी रह सके। ओ समाज को भ्रम है जो छोरी ने कुआं में पटक दे, छोरी कुआं में बाई पड़ी है जगह, मान लो बीके सोना में पीली हो रही है, हाँ। पर सुख बीके कोनी। देखो, सुख तो है जो कोई झोपड़ी के मायने भी आदमी सुखी रह सके। हाँ, है। सुखी रहे। और बढ़िया बढ़िया चार मंजिला, दो मंजिला मकान वालो आदमी भी दुखी हो सके अगर परिवार का लोग चोखा नहीं हुए। तो थाने वो वीडियो कसोक लाग्यो, अगर वो वीडियो बढ़िया लाग्यो तो इन्हें लाइक करो, शेयर करो, चैनल ने सब्सक्राइब करो। और आ समाज की धारणा है, बिल्कुल सही है। कि जकी के क्यों मकान माळिया नहीं है, बा दुखी है, ओ कोई जरूरी कोनी। भाई अगर मिनख सही है तो बा सुखी है, और मेरे जियान की सोना में पीली होएड़ी भी दुखी रह सके है। राम।